भारतीय जनता पार्टी के बैठक के संगे संग कांग्रेस विधायक दल के बैठक घलो रखे गिस। येला नेता प्रतिपक्ष चरणदास महंत नवा विधायक मन ला सरकार के खिलाफ अहम मुद्दा के दीन जानकारी। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के निवास में आज कांग्रेस विधायक दल के बैठक होइस। ए बैठक म विधानसभा सत्र के मौजूदा बैठक के बारे में कौन से मुद्दा ला उठा के सरकार से सवाल करे जा सकत हे, एखर ऊपर चर्चा करे गिस। बैठक म डॉक्टर महंत ह नवा चुन के जउन विधायक मन आए हे, ओमन ला खासतौर से विधानसभा के कार्यवाही के जानकारी दीन। संगे संग लिखित और अलिखित प्रश्न के अलावा तारांकित प्रश्न के बारे में भी ओमन ला चर्चा करके जानकारी दीन। डॉक्टर महंत के कहना रहिस कि छत्तीसगढ़ में अभी तक के विपक्ष के भूमिका हमेशा बहुत रचनात्मक और सकारात्मक रहे हे। संगे संग जनता से जुड़े मुद्दा ला उठाए म विपक्ष के नेता मन हमेशा से काम करत रहिन हे। यही परंपरा ला ध्यान में रख के नवा विधायक मन ला उनखर कहना रहिस कि ओमन भी अपन क्षेत्र के ऐसे मुद्दा ला उठावें, जेखर से जनता ला सीधे फायदा मिल सकत हे। बैठक म कांग्रेस के कुछ वरिष्ठ विधायक मन घलो अपन डहार ले चर्चा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।